गणेश भगवान मंगली कार्यक्रम में पूजा ले तो चाहब कि गणेश जी के आवले हो जे जरूरी है बा तो गणेश जी के गीत हमने का तनी चेंज करब जा तो सब कोई हिंदी में गावता भोजपुरी में गावता तो एगो हमरा मन बनल कि इंग्लिश में गीत गा दी गणेश जी तो कुंवर जी पढ़ल लिखल अगर जो रुआ हो खब तारा उरो था लगबे करी कि कितना पढ़ाई कइले बानी पढ़े जात रही कि कलम चिबावे जात रही अरे और था लगे इंग्लिश गीत गावता नहीं करोड़ रुआ जवाब देवे के अगर जो होई समर्थ तो जवाब देवे कोई ना तो कोनो दिक्कत नहीं दे दी लइका गणेश सकल की गणेश जी हम कब से और वेट करत नहीं अभी ले रुआ बानी का हमरा समझ में नहीं के आवा कि हमार सुनीरी के वेस्ट मिक्सिंग भाई प्योर इंग्लिश नहीं है अगर जो रुआ चाह दे तो गीत के जवाब दे देबा ना चाहब तो जवाब ना दे मिक्सिंग मारता नहीं कि रौरो निमन लगी हमरो निमन लगी लइका गणेश सकल के गणेश जी कि हमर सुनीरी के वेस्ट कहां करतानी रे जस्ट चली आई बाबा जस्ट चली आई बाबा यही सपेस जी सपेस जी सपेस जी माई होम कॉलिंग प्लीज गॉड गणेश जी माई होम कॉलिंग प्लीज गॉड गणेश जी अरे बरसे लोग चाचा रोके लोग बने यस सर हमार गीत का हम म्यूजिक वाला देखी कितना सुंदर म्यूजिक बजावले इहे चाहि बेंजू वाला के भक्ति गीत गावत है त भक्ति के म्यूजिक बजावले गणेश जी के गीत गावत त गणेश जी के परिवार के गीत बजावले पार्वती जी को हतारी भोलानाथ से कि ये भोला जी बरसेला सवानावा तो चुएला पालानी अरौरा तो बुझाते नहीं खे हो भोले दानी कि रौरा संगे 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 पत्थर पत्थर पर घिसात बानी जी अगर जो रौआ ना जाए हम बार बार कहता नहीं जाए कि रौआ ना जाए तो गणेश के लिया के नहीं हर जात सकल के गणेश जी अरे तब मैन के हबडी गौर कर मैन के हबडी एलिफेंट के बो ए भाई सिटी के कंट्रोल करो मैन के हबडी एलिफेंट के हो हेड हो गौरा राउर माता महादेव राउर दे के हबडी मन के हबडी फट के बहेड हो गौरा राउर मदर माहा देव राउर दे वायरस हो जाओ साइड खुद लगा ली रौरा के सजी अरे के सजी अरे तुम्हारी होम कॉलिंग प्लीज गॉड गणेश जी
एगो माई के हुड़का बजा के गीत गाए, एकरा बाद लास्ट हनुमान जी के, एकरा बाद समय तंदर हमरा के एगो स्टैंड खड़ा कर दो। चलते चलते तेरवा सब खाली माई के नाम पर जोरदार हाथ उठा के जोरदार जयकारा लगा। सब जेकरा का माई हाथ देले बड़ी सब के प्रेम से हाथ उठा के माई के नाम पर जयकार बोली तनी सब कोई हाथ उठावे तक एकरा का माई हाथ देले बड़ी सब लोग जेकरा के हाथ देले होई उहे उठाई जा। हां जेकरा ना होई वो दोनों टांगा उठा दी। टांग ना होई तोनी के एक हरी फालतू भइल हो सके पहले ही से फालतू बरस त तनी जोरदार जयकारा बोले के बात ना जोर से जयकार लगावे के बाकी है। गांव जवार के दुख दली दर्द सब कुंवर जी के गांव में चल जा। उनका गांव से लोग आयल होई तो उता हां ई त आइले बड़े सही त बनारस चल जाओ, ओई जा के लोग आयल होई तो तब बॉम्बे चल जाओ, ओई जा के लोग आ गए होई तो उतना दूर तहार दादा ने उतर देले बड़े। अरे ही कर दादी व्हाट्सएप चलावेली ग्रुप में डाल देले बारी। सोनू राय जी पिरावना से चल के आइल बानी, हमार बहुत करीबी मित्र बानी, हार्दिक अभिनंदन कहनी हरवा के। समय मिला त तरवो के हम मान सम्मान करब तुरंत। त तनी जोरदार जयकारा लगा देले के काम बा यही लगले बोली बोली प्रेम से अंबिका भवानी की जय। काहे रे ये माने तो तनी हमरा के हुड़का दे दो, टनाक से हुड़का बजाई हम। वाह अपन कोई जानकार व्यक्ति होके जे आके माइक ध लेवे, जानकार कहीं धरो ना। हां लोकनाथ भाई के समांग जानकार बरे लगाओ बाबू लगाओ ता पूछी नहीं एजा के जानकार भइल है कि ओइ जैसे जाके बैठो ठीक से लगाओ है ने आके तनी बेस के माइक साउंड बना दे बढ़िया से धरा शुरू किया बाबा। हेलो कुछ कहता गंगा जी बगल में बड़ी। तो गंगा जी बगल में बड़ी तो हम सोचा था कि गंगा माई के नाम पे गीत गा दी हम। राय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर जी गीत के गावत रहे। कैसे के तरे गंगा मैया चलली तो कहां से चलली, कहां से कुंवर जी ई हुड़का ई बाजेला कैसे रौरो बजाइला हमू बजाइला ढेर कलाकार लोग बजावेला, लेकिन बजावे के सभे के शैली अलग अलग। हां जी राउर हुड़का बाजी तो दोसर बाजी, हमार बाजी तो दोसर बाजी। सही बात एकर ओरिजिनल बोल हका का पर्वतराज के ऊंच शिखर पर बैठे शिव विनाशी और डिमी के डिम डमरू बाजे गण राशि ये एकर ओरिजिनल बोल हो। डुप्लीकेट बोल एकर हम बनौले बानी। कैसे बोलेला डुप्लीकेट बोल एकर हम बनौले बानी। सबसे पहिलका ख्वाहिश में ई बा, खास बातें में बा। सबसे पहिलका बात जान तनिका कि हमार नाम धरेला हुड़का ही जौन भाई हमार नाम धरेला। हमार नाम का परदुम और व्यास लोग के नाम ना धरी ना तो नाम धरी तो रघु तनिका हमार नाम धरी कही कि परदुम कहवा दी। हां ध्यान से सुनी माइक लगा बोला कह परदुम बोल तो टाइट बोल तो परदुम कहता न परदुम आइए कुंवर जी बजे हैं तो कही के पीछे काहे खातिर गलत नहीं कि मैंने एनसीसी के परेड में आगे घूम पीछे घूम गए भाई उनका पीछे घूमला पर पैसा आ गए के कर फुल ठुल कॉपी आई देखी चैनल लागल बा YouTube चैनल चाहत के सब सब्सक्राइब करिए। चैनल के बड़ा सुंदर भाई के विचार भी बा व्यवहार भी बा। तो हम प्रार्थना करतनी ऑडियंस लोग से कि ये चैनल के सब सब्सक्राइब करें बेल आइकन दबाई भावा गले जो का और कही जानते नहीं कुंवर जी का है और ही कुछ कहे निमन से ना बजाब तो नीमन से अगर जोर ना गाएम तो हुड़कावा कही कि भागो न तो हुक देम भागो न तो हुक देम भागो न तो हुक देम कहवा दी। हां ध्यान से सुनी बोला बोल भागो न तो हुक दे भागो न तो हुक दे भागो न तो हुक दे
कहूं के दे आ कुंवर जी बजे है त कही कि तोहर में ढुक जाए तोहर में ढुक जाए हां मजा के देखो ना बजे है त कहतर कही औरो एक बार बोल अगर जो निमन सरवा नहीं खिगाव कहे दे हुड़कावा जन तनिका कही खिसिया के खिसिया जब खिसिया जे वो बोलिया से ना गए छपरा जिला लेदार के जिला हो अरे बाकी संगीत जहां से उत्पत्ति भलो जाए वो जाके धरती पर आयल बने निमन से अगर जो रुआ नहीं खिगाव त हुड़कावा जन तनिका कही का कही का ध्यान से सुनो लोग हमारा मुंह पर ई हुड़कावा का कही निमन से ना कही त ए का कहता निमन से ना गाओ नहीं होई लेकिन बबुआ गंगा जी के गीत गावे के बाद तो चले अरे कि चलली गंगोत्री से गंगा मैया होई गंगा मैया होई परदेसी इतने प्रकार का हुरका बजाया जब नईखी बजावत तब लोग लिखता बजाएम तब के तरह लिख लो ताई तू लोग लिखिए दी जो प्रकार का गिनत रहे लोग जो प्रकार का होते प्रकार का लिख दंडिया बाज बाजेला झारखंड में हमनी के जाई लेता अरे नीचे बारी एक किस्म भइल दूसर का किस्म हर नीचे बारी दो किस्म भइल तीसर का किस्म अरे तो नीचे बारी तीन किस्म भइल चौथा किस्म ले ला अरे नीचे बारी पांचवा में ढूकी ताही के ऊपर आवे गंगा मैया ताही के ऊपर आवे गंगा मैया ताही फूला बारी में गंगा मैया पाछ माछ धारिया आ कहता भिखारी कैली मैया पुरखन के रे
सीए साफ रही वाह तनी घेरा हो गया हाँ ये रीड रही है रहे भाव बंद कर दो गमछिया दा और देवता चित न धरई हनुमत से ही सर्व सुख करई हनुमान के माने का है हनुमान का मतलब का है राय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर जी हनुमान के बारे में बताओ तनी हनुमान लिखाला कैसे कैसे हां न हर्षुकार नु ममे पैमा न हनु हनुमान के माने का ह से हरि कथा कीर्तन में जाके आपन नेह लगावत बाड़न नु से नुकसानी अलाभ राम के श्रेष्ठ बतावत बाड़न मां से मान बड़ाई भक्ति ज्ञानी के पद पावत बाड़न न से नइखे कछु हम त यही से हनुमान कहावत जय श्री राम हमारे प्यार दुलार के बड़े भैया चुनु भैया के कर कमल रही ढेर सारा आशीर्वाद मिलल आशीर्वाद के हम प्रतीक्षा कबे से करत रहनी भगवान से हम ये कामना करब कि हमने के प्यार सने यही तरह बना रहो भगवान रे ऊपर कृपा बना के राखस लेकिन लय लाग गल बड़ा सुंदर कैसे कैसे भरत शर्मा जी ये गीत के गौनी एकर बाद फिल्म में भी गीत गवाई रहा गीतिया कौन है बाबा हां अरे तो जब से गावनवा के अरे दिनवा धराई अरतिया नानी कलागे अरे देह पियराई लेकिन ये गीत के फिल्म में गावल गई इंदु सोनाली जी गौली कि जब जब पीरितिया हार जब जब पीरितिया अरे पहरा दिया भीतरे भीतरे उरी अरे प्रेम बढ़िया लय है आए लय के सहारा लेके पर वंदना गावे के बा हनुमान जी के बात कावना बेरी के है सीता माता के हरण करके रावण अशोक वाटिका में लेके चल गइल बा हनुमान जी जाके सीता माता के पता लगोले बानी आ जब हनुमान जी लंका में से चले के प्लान करतानी तैयारी करतानी बहुत बहुत रुपया पुरस्कार हमारे मित्र बानी भाई के दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन करब हम जब हनुमान जी लंका से वापस आवतानी तो सीता माता हनुमान जी से का कहतारी कि हनुमान ई संदेशा जाके हमरा स्वामीनाथ के जरूर दी हम का कहली हा अरे तले जा संदेशा हनुमान अरे तले जा संदेशा हनुमान अरे राम जी के भीरिया अरे हमके भुलाए के अरे खइले बारन गिरिया ले जा संदेश हनुमान राम जी के भीरिया हमके भुलाए के खइले बारन गिरिया कि जइह त पहिले का करी हम अरे पहिले इशारा करी हम हमरा प्राणनाथ से भगवान श्री राम के इशारा करी हो जाके इशारा करी हो हमरा प्राणनाथ से तबला के तू न तनी कम रहे लंका में आयल नहीं तक हम खुशी से जिंदगी जियता नहीं जाके इशारा करी हो हमरा प्राणनाथ से आज ले हो अन्न पानी
छुअनी ना हाथ से अरे आज ले नयन पानी अरे छुअनी ना हाथ से नैना बाबा हावत निरावा नैना बाबा हावत निरावा नैना बाबा हावत निरावा दहका तारी तिरिया नैना बाबा हावत निरावा दहका तारी तिरिया अरे हमके भुलाए के अरे खैले बानी तिरिया बताओ तारी थोड़ा सा मेन के भोकल हारू बड़ी थोड़ा सा न तावरू साज बाज के आवाज कम करो न त मेन के बढ़ावा कहली अतना बात कहियो एकरा बाद जानतरा का संदेशा दी हो अरे किताब मन पराती हो जयंत वाला बतिया लगौले रहला भटिया इंद्र के बेटा जयंत जाने बेरी कौआ के भेष बना के सीता माता के गोर में चोच मरलस ओ बेरी के बाद सीता जी मन पर अवतारी की जाके कहियो कि जाना बेरी जयंत कौआ के रूप बना के चोच मरले रहे पैर में ओ बेरी रउआ ओकरा के चहेट के रउआ ओकरा परिवार कइनी जयंत का कइलस कि तीनों तीन लोग 14 भुवन भागे लागल कब जब सीता माता के पैर में चोच मरलक तब प्रभु श्री रामचंद्र जी के खीस मरल खीस के बस में अपन मैन से तीर निकाल के आवार प्रहार कर देले कौआ के ऊपर तीनों तीन लोग 14 भुवन में गई ओकरा जगह कहीं ना मिलल लास्ट में नारद जी कहले कि वही जा जहां से तू आइल बाड़ो बचत बचत का कइले राम जी की एगो कौआ के एगो आंख मार देले ओ बेरी से कौआ के एक एगो आंख से दिखेला ओ बेरी से कौआ एक आंख के होले कतही कौआ के देखम तो ओकर आंख एक एगो रही एगो मुदाई रहेला तो सीता जी याद परावतारी की तब मन परादी ह जयंत वाला बतिया मरले रहे चोच कइले रहे घतिया अरे ततावना बेरी रहे रौरा तावना बेरी रहे रौरा कितना फिकिरिया हमके भुलाए के भइले बानी किरिया अरे तो हृदय विशाल यदि स्वामी नाही आई है हृदय विशाल जी यदि स्वामी नहीं आई है सच कहता ने होके जियत नाही गई है तो चीता सजा के हम अरे त्याग देम शरीरिया अरे तो चीता सजा के हम अरे त्याग देम शरीरिया छपरा जिला के चौगुन हो जब चौगुन रेला जला तो नीमन जना सकान ना लेवे
मनु बाबा हमरवा के नहीं के कहत रहे तो बहुत सुंदर कलाकार बा अरे वा के नहीं के कहत कलाकार खातिर प्रदुमन प्रदेश के दिल में कबो कलाकार के इज्जत रहे अरे तो चीता सजा के हम जार देव शरीरिया कुंवर जी सीता माता कहता कि हम के भूलाए के का अरे खइले बाड़ो क्रिया